तो नमस्कार, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर, पति पत्नी के विरह गीत। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के, बढ़िया म्यूजिक बनवा के या दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में तहलका मचाई। लेकिन इससे पहले रुआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी कल चाहतनी, गायकी रुआ के पसंद बा, गायकी में कदम रखले बानी और रुआ के बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तो बंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ सबन के म्यूजिक नहीं मिल पाओ, तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो रुआ सबन के निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकीले, चाहे हिंदी गाना लिखवा सकीले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे सैड सॉन्ग, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकीले, चाहे म्यूजिक बनवा सकीले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बानी, चैनल पर पहला बार बानी, चैनल पर बिल्कुल नया बानी, तो चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा, गाना पसंद आवत तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ। तो उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो औरत के पति प्रदेश जाता रहे, औरतिया अपना पति से कहती है कि हे राजा जी, रउआ जा तनी तो हम रोकेब त नाही, ऐसे कि रुपयो कमाइल जरूरी बा, लेकिन एगो हमार बात सुनी, रउआ कबो भुलाइब त ना। देखी कौना भाव में कैसे कहतिया। हरी रोकत नइखी तोहके, हरी रोकत नइखी तोहके, एतनी बतइब हो, जहिब त जाए पिया, फिर कहब अहिब हो, जहिब त जाए पिया, फिर कहब अहिब हो, जहिब त जाए पिया। करब तू याद की जाई के भूलइब हो, करब तू याद की जाई के भूलइब हो, जइब त जाए पिया, फिर कहब अहिब हो, जइब त जाए सैया, फिर कब अहिब हो। तो उम्मीद करतनी मीटर वह सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के वह फुल लिखवावल चाहतनी, चाहे कर म्यूजिक बनवावल चाहतनी, तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन एक और बात कहल चाहब रुआ समझ से कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी, ऐसे कि हम तो गायक ना ही कि हम उतना सुर से रुआ समन के गा के बताए। हम तो ही राइटर रुआ समन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु।